মনে নগরীরে শঙ্কা ভাই বীরবাদ্য বিকল্পিত করি ধরা বক্ষ যাও দক্ষবাই পাপিষ্ট দেখা করে সুতরামে বুঝাইছ কাহি शत सिंह बलधारी परशुराम धनु धरिबा को राम की भाजन हे वीर परशुराम अली करे धरि पर जुग निरीह दास को क्षमा दियंतु संतोष हे बचना मासुनी ना परशुराम वीर अरे तो पवन होई ना बोलत भागिया अरे बोलत ना करो जगरा जाना
আজি তররিব ও মৃত্যু বচনে ঘরে অছি মোর যেউ তীক্ষ্ণ ধর পশু এই পশু ঘাতে সমস্তঙ্ক শির লোকাই ধরারে চিরদিন রখাই বিজস মহাদৌড় বিক্ষোভ ক্রিয়া যুবকে হই ভিতরগ্রস্ত চক্রকার কারান্ত বনামে হাহাকার ধ্বনি উঠে ক্ষত্রিয় কুলরে নরাধম কিং চঞ্চলে ভুলি যাই তাহা সামান্য দোষরে আদি গর্ভে হইয়া আরম্ভরে বাই বীরবাদ্য কম্পায়ু পরশুরাম বকে দৌড় সন্মুখুনর মুহেরা কাকুতির বেড় শরীর মুহূর্তে হয় এঘর লাঞ্ছনা বিপ্র কুল কুলাঙ্কার অহংকারী জনে নির্দোষ পিতা কুমর পরা পদা থাকুন ও যাও লক্ষ্মণ পরাণরে খার জীবন কুলরে কলঙ্করা গুলুপ্ত হেউ কীর্তি দশরথ পুত্র বলি কেহি ন কুহন্তু রামচন্দ্র ভ্রাত বলি কেহি ন চিনন্তু নিশ্চয় নিশ্চয় আজ এই ঘাত ঘায়ে বাঁধিবি এ দুষ্ট দস্যু দুর্দান্ত বর্বর রামহীন ক্ষত্রিয় তুই বাতুলাঙ্ক প্রায় ক্রোধে করুছু গর্জন বাতুলা এই চলে তোরে চলে নমো ভোরে সমিতি নমো ভোরে সমিতি নদানুকি পরশুরাম দক্ষ নকরিত পশুর ক্ষমতা পাগল সমানে মতে দেখিব পরমিষ্ট দৃষ্টক্ষণে সর্বাগ্রেসিব ধনু ভগ্নকারী রণতত্ত্ব ধ্বংস করে তদন্তে কাটিবি লক্ষ্মণ বলন্তি মো মারিলে গতি শুন মোহন গতি শুন মোহন বলন্তি মো মারিলে গতি শুন মোহন গতি শুন মোহন জনাহি ভাবন্তি যে পদে বন জন জনাহি ভাবন্তি যে পদে বন জন যেউ পরিলঙ্ঘনে কহন্তি চন্দ্র সূর্য মহাকে আকাশে সেই পরি বাক্য তুই কহুছু মহাকে নুহে মু ক্ষত্রিয় বিপ্র বস্যম সূত্র বর্বর নুহে মুহি বর্বর কইন এতে তার কার্য ধরি রহিয়াছি নুরে দেখিয়া পাপ নারে পিতা অপমান নর্ক যন্ত্রণা গুণ নাহি কিছু ভয় কিন্তু যে পর্যন্ত পরি নাই কলুষ বলিত তোর রাক্ষস সমস্ত কটি বাড়া দেবী করে পতন বর্পিত তুই যুদ্ধ করি শীঘ্র সমর পাশ দেখিবি বীরত্ব রে অজ্ঞানার্থক ক্ষত্রিয় পুরকামিনী মন্দির মধ্যে অভ্যাস করিছু বলিয়া বীরবচন মনে কি করিছু তু ডরাইবু নেবে যার নামে পৃথ্বী ক্ষণকাল ক্ষত্রিয় রক্ত পিপাসু এই পশুর সুকুমার পক্ষে करो क्षमा करो दुजप्रिय मणि स्वाभाविक दया सत भरी तमरुदे सुकुमार भाई मोर अज्ञाने होईची प्रति बातुला वचनतार क्षमा कर पदरे
क्षत्रिय कुलनंदन ब्राह्मण किंकर विनीत तरणी वंशे जन्म लभिण किपरि धरुच खड्ग ब्राह्मण सम्मुख अज्ञाने करिछ दोष क्रोधवश होई विधुत अनेक पाप क्षमा भिक्षा शास्त्र प्रमाण आज पृथ्वी राज्य ब्राह्मण संज्ञारे ही विश्व जंतु अछि क्षमा कर पद धरि मागुछि एतिकी आज्ञा देले मोर पगे काटी असह्य हेउछि क्रमे तो बतु वचन स्वयं चतुर्मुख दाता लंकृपते नादसति बब्राजति आसन्ति स्थले काहारि आदेशनु न शुनिबि कन्नि किन्तु बिना जुधे शिशु प्राण सहारिबि नाही संग्राम क्षमता थे आयरे सत्व क्रमशः चलै क्रोध आयु रक्षा नहीं बार क्षत्र कुल कलिनी क्षत्रिय तो पद जले देखी नहीं निश्चय दशराज मुनि रे विप्र प्रसन्न भयो एते बार छात्र को बिना किछु बोली ए मर्म नदी कह रे मोगे केते लक्ष्मण प्राण प्रहर करिछु केते लक्ष्मण संपद किछु माने केते लक्ष्मण विरक्त करे नबारे राघव तपसी खाली मत आच पैनिक नचे एही तीक्ष्ण मनासे बाकी तो प्रदंड मुंड पठाई समन जानितु वाक्य जुभे अत्यंत निपुण शस्त्र जुभे जुझिबा को शक्ति नहीं करो पितृ पितामह नाम स्मरितु राजन्ते इतो अनुभवकारी रे रामचंद्र तू ही मीरावंशे अटोर विद्या पराधामे रत्न बलि जगते बोलाई वृथा से भावना करो शपथ बार क्षत्रिय जगत विध्वंसित होई नगार प्रतापे जीवित से खाऊ तीर करे आगे पत्थर संसार मुकुल वीर पद देखाइलो जनक मंदिर
ସହାରି ତାର ପାପାନ କିଟାଣୁ ଯଦି ନା ପୁଣି ଭକ୍ତ ହେନ ବିଶ୍ୱମିତ୍ର ତପରେ କ୍ଷିତ୍ର ସେହି ଦାନବ କାଳି ଯଜ୍ଞ ରକ୍ଷା ଗର୍ଭନତେ ହୋଇ মূল্য করিব যদি তুই চাক্রবীর্যে হইছ উৎপত্তি বাহু যুগে অছি দেবে ক্ষেত্র শক্তি তরু শরীরে বহে যাবে ক্ষেত্র উষ্ণ রক্ত দেবে বৈষ্ণব ধনু আর বীরপদ করবে সার্থক তা নহলে হস্তে আছে তীক্ষ্ণ ভার পশু ଏହି ପଶୁ ଭାବେ କନ୍ଦଶ୍ଚୁତ କରି ବିତୋଷୀ हे जमदग्नि पवित्र मार्तंड वंशे जन्मलभी भवे बाल्य शिक्षाकाले बुझिछि मु ब्रह्म ऋषि वशिष्ठଙ୍କ ଠାରୁ छात्र गुरु उपदेष्टा अटन्ति ब्राह्मण तेबे कह प्रभु किपरि तब विरुद्धे तब हस्तु धरिबि मु अपराध अपराधे बढ़ी जीव सीना क्षमा कर धरे क्षमा क्षमा की उपयुक्त शास्ति नशामुठी धैर्य मुहूर्त समय सहसा पतित हुए शतपद्यतिरे निर्बोधर देखि अति गर्जित मनस कंपी उठे वक्ष देशमन सुनिथिली बाल्य गुरुमुखु ब्राह्मण परम गुरु देवे तारक्ष सकल तीर्थ आचार पवित्रता मिल किंतु काई महामान्य ब्राह्मणर से पवित्र उदाहरण हबो एनारा केहुदे ना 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 आर्य अपमाने धर्म धरि न पारिबि आउ उपयुक्त प्रतिफल देबि आत्मे रे दुर्भूत बसंत ब्राह्मण लज्जा नहीं होते सामान्य परखु भरी वीर बोली देखाउ के धरी कटुक्ति सहित करू आज पदा खाता नहीं पदा पांच सत्रफी गुहियान जो कहीं गितो तेरे टिकिया मुला सोले काटी तो कदम का मुला पठाई भी जानी नहुरा जेउ परशुराम भौज वज्र कठिन परशुराम लौहदंड सम जेउ परशुराम राजपुरे बसे मारी राजा विकारी नारी वर्ग शत शत राजपुत्र कलिका ध्वंस दिले मात्र रहिछि कुंता आरि सन्मुखे कुंतरो अशुद्धि प्रयोग रे लक्ष्य जाई जगन्य ब्राह्मण गली शिशु हत्या महापाप हत्या छुए धरा मथरे लज्जा नहीं होते वीर बोली देखाउ आइमा द्वार सम्मुख हे जमदग्नि क्षमा कर करे धरी पद दूर पथर हृदय जन्मे विदा करे सही परि शैल करी आशीर्वाद कर देव हेई राम होई कृतांजलि से होई कृतांजलि
জীবলোচন বলে কবিহারি হরি তুষ্ট দলন নিমন্তে মানব রূপে মাত্রে অবতীর্ণ ক্ষমা ক্ষমা কর অপরাধ মোর নারায়ণ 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 सीताराम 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 मते मृदु दास बाणी रे रामामणि आगो रामामणि कहते मृदु हाथ बाणी रे रामामणि आरे राम बही आसिला पास राम तोरा गर्व गोला लजा पाइले नारी हेलो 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 नारी बरु मुदा तोर रे नारी बर नारी बर দীপ ছুইণ মুজে করিছি নিয়ম खाम भाषा धन नहुआ रे प्राण धन रे प्राणी धन कह मिया बचन रे प्राण धन प्राण आनंद से नगर भाई सब देवता राजा राजू जी अरे ठीक वहाँ चालीस जाए अरे किसो भी प्रीतो आदो Oh, no!
ରନ୍ଧ ଖାଲି ଖାଲି ରନ୍ଧ ଖାଲି ରନ୍ଧୁଛି ମିଠା ରହେ ଜଗନ୍ନାଥ ମୁଁ ତରକାରୀ ଲାଗିଲାଣି ଟାଇମ୍ ହେଇଯାଉଛି Halo tetapi hisenati oi utara tetapi পিতাই রখ এ মর জীবন ছাড়ির সরে ছাড়ির সরে বাদ সমর তুহি হারে মোর রানী গোরানী গণে তুহি অটুরে অগ্রণী Ah